अवामी न्यूज़ में खबरों का सिलसिला जारी है। आपको जामशोरो से खबर देते चले, जामशोरो की तहसील सेवन शरीफ के करीब पुलिस स्टेशन माई ओठो के हुदूद में रात के वक्त डकैती करने वाले मुलजिमान एक हफ्ता गुजर जाने के बावजूद गिरफ्तार न हो सके हैं। इस हवाले से मजीद तफसीलात बता रहे हैं रब नवाज शाह अपनी इस रिपोर्ट। जामशोरो की तहसील सेवन शरीफ के करीब पुलिस स्टेशन माई ओठे की हदूद में जुराइम की वारदातें रूनुमा मामूल बन गईं। गाँव उम्मीद अली कटोर के रिहायशी नियाजुन कोटेर ने अपनी बीवी और बच्चों के हमरा पुलिस स्टेशन माई ओठो के हेड मोहर्र मोहर्रम अली ओठो और ASI Bashir Ahmad Solangi की मुबीना ज़्यादतियों के खिलाफ कलाम पाक उठाकर एहतजाज किया। एहतजाज करते हुए मुतासरीन का कहना था कि असांजो इहो मसइलो आहे, छंछर ॾींहुं जो असां लॾे वियासीं कराची, ज़मीन खपाए प्लाट सां वियासीं लॾे। वॾेरो ॻोठ जो चङो मुड़ुसु निज़ाम कटोड़ायल न लॾे वञ। छंछर सुबुह आचर राति 2 बजे हथियारबंद खणी मथां बीठा, जंहिंमें 4 हथियारबंद सुञाता, हिदायतुल्ला, बदर, ज़फ़र, रियाज़, इहे कटोड़नि 8 लख 1.5 तोलो सोन जो खणी विया हलिया। असां सूबेदार वटि वियासीं, बशीर साहिब वटि, उहो जांच ते न आयो आहे। 7 ॾींहुं 5 बजे शाम जो अची जांच कई, अॼु ताईं को बि जवाबदार गिरफ़्तार न कई। मसइलो इहो आहे, असां प्लाट खपाए पैसा रखिया, राति जो अची असांजो पैसा बि खणी विया, सोल बि सभु खणी विया, पेती भञी। हिकिड़ो बदर, ॿियो ज़फ़र, हिदायतुल्ला, रियाज़। ॾाढो शिकास्त कयो आहे, दांह कयो आहे, हिननि ॿुधो ई कोन। हो चवनि असां आहियूं ई न, असां सुञाता बि चवनि असां कोन आहियूं। वारदात ॾिठऊं 7 ॾींहनि खां पोइ, क़ुर जे सदके असां सां मदद कनि। मुतासरीन ने वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह, IG Sindh, DIG Hyderabad और SSP Jamshoro से मुतालबा किया है कि उनके घर से डकैती करने वाले मुलजमान को फौरी तौर गिरफ्तार करके उन्हें उनकी रकम और सोने के ज़ेवरात वापस कराए जाएं और मुलजमान समेत जुराइम पेशा डकैतों की पुश्त पनाही करने वाले ASI Bashir Ahmad और हेड मोहर्र मोहर्रम अली ओटो के खिलाफ फौरी तौर पर कार्रवाई की जाए। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awaminewshd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।